ए भाई तो पाहुन का फोन आवत बाटे का यही बेरा से कराहे तने फोन आ गई उठत नहीं खे रही तो वैसे ना खींचली सर हाँ उठी गई। हेलो हाँ पाहुन खुश रही का इतना से कराहे फोन आ गई जी हमार तो बड़ा संकोच में पड़ गई नी हई। अच्छा आवा तनी कोनो बात नहीं के ससुरारी ना आवा तनी तो पूछ के आवल जाला हम तो वही घरे कनी के पाहुना आई। अच्छा अच्छा बुची हो न बुचिए न खेबो ठीक बा जाए दिन नहीं खेब तो का हो गइल बाटे लिया के फिर कहियो घुमा दे अब बुचिया के लिया के हम तो महीना दिन रहो न ठीक बताओ अकेला ही आई का बनवावे के बार रो गजब मजाक करेनी हम भौ जाए ना न कि मजाक करेनी जी पाउन जौन खाइम तवन खियाइब का करे के बाटे। अरे जैसे ही बेटा वैसे रौरो भेटे न बनी हैं कोनो बाटल थोड़ी नहीं खे खाली आदमी के सोच गलत बा जना नहीं पाहू। हाँ हाँ साजी करने मंगा दे वो हम बुझा तनी हमरा के चिढ़ावे नहीं मैं चिढ़ावे के का बात बा। अच्छा हाँ हाँ मुर्गे बनी लाला का हाँ लाला के बनी जी ठीक है बाटे। और बताई बुचिया के कुल समाचार ठीक बा रुमाई। अच्छा भैंस दुहतरी अरे कोई देखो समझी जी के दूध पिया के पाठा करा दी तबे न लड़ल जी। तो के करल कोई जी ठीक बा पाहुन आई। हाँ अब हमारा के काली आवे के बाटे जी रौरा आज ही होता ना बहुत बाटे। हाँ हाँ भौजी बाड़ी जा दोनों जनी बे वैसा ही चिढ़ावा तो ये सब के नयर जानते बनी कि हम ना जाए देवे नी। अच्छा ठीक है बाटे ले ले दूध का करे के बाटे के है मम्मी जी। हाँ वे आई बड़की जानी हाँ आप पाऊ नहीं ठीक है पाऊ नहीं असे करा है औते बानी तो तनी दी नामू बतिया के भाभी के दे दी अली वो फोना मंगता ही बिया ठीक बा बतिया ली बा हमले नहीं तो कट गई। अच्छा कोनो बात नहीं। अच्छा आवे के कहतरन त तेजी में ओखिया कहतरन की सोचा नहीं है कि आई 2-4 दिन रोई मगर 2-4 दिन का 2-4 महीना रही। हाँ 10 दिन रो हम का करे के बाटे केहू खेती तो ए मम्मी जी बढ़िया कुछ बना दिया हाँ पूछे के बाटे दामाद औते बड़न अपन कुल बना दलो अकौड़ी पकौड़ी कुल करी बरी तनी दामाद होई त तनी सेवा सत्कार कइल त जरूरी बना साजी खाने ना कुछ बनबो करी त बनी सब का एबरे त बाजार खुलले नहीं खे तब जाता दूध हम मंगवा दी ले जाते त छोटकी के मोबाइल आवा लेके बैठल नहीं तो फोन आइल त उठा ले जानता नहीं हो ना का कहला नाम छोटू छोटू से दूध मंगा के अच्छा भी बना देता नहीं अब पाहुन दूधे लेके आओ तर। अच्छा त कोनो बात नहीं खे ओकर खीर बन जाई खीर पाके ना खीर बन जाई जा जा पकौड़ी उकौड़ी तनी बना दे आलू चाप बना दिए जा आ होते होते बड़ा छान के कढ़ी बना दिए जा तो कढ़ी में बड़ा ना खानी वहां के नंदोई जी खा लन एथुआ का हो पीस जा जा पीस के बना दा जाई उछना उठवा से ना चनावा की दलिया बनावल जाला वो वाला खालन त मोछिया ना छाने हां मोछिया का छान दिए जा नमकीन नहीं रहला मोछिया के ठीक बाटे हम जाई अपन तनी दुआरा पर जौन करे के बाटे तनी लेहना हुना डाल के हम डाल दी गोयन के कहनी कि का करे के बाद दूध लिया का त दूध के बदला हमरो गाय बियाई त उनकरी माई खातिर के हम पहुंचा न दे जा झटपट बनाओ न त या जी त कहे न कि खाना दाना भी नहीं किस बनौले ठीक है बा कितना खुशी बाटे नंदोई जी आवता नहीं जाता नहीं हम खूब बढ़िया से एकदम बढ़िया से बनाई बा डिम डाम से मूल रहता नहीं आ कुल घर द्वार में साफ कर देता नहीं का करे काहे आज हमर गोड़वा इतना खुजला तनु का कर दे एकदम खुजला तो अब हम का करे बुझाते नहीं खे लेकिन ये बेरा दिन भरी कौवा काहे टटराता के आगना में हमरा ला त के हुआई का थोड़ा ज्यादा तब के हुआई का देखल थी क्या होता के तब तक बाहर यही पे झाला
का तनी नंदोई जी तो एक ना झाड़ू लगेला एने कौने लगा तो नंदोई जी आओ तनी। हां बुच्ची के पाहुना होतनी। बाप रे दीदी बहुत सुना के रवा क्या कहनी थोड़ी दिन के बाद कोनो बकरा आवत है। देखा कुल मैं नाले पर जूठ काट बाटे या कुल बहुत ए दीदी छोड़ी ना जान तनी हम कोहत रहनी सुबह से काहे हमर पैरवा खूबे खत्तारे खोजलात रहे बहुते खुजलात रहे जान याद करला तबे गोल खरीदा ठीक बा बोलत रहुए। अरे बाप रे बड़ी ढेर दिन पे एगो बकरा आवताटे हमार ना गोड़ खुजलाई त तहार खुजलाई हमरा पटावे के बाटे देखो सुना का बोल करू जाके आओ तैयारी कर दूध हां दीदी ठीक बा हम कह दे तनी चाय बना देता हो काज ने आज नहा धोवा के बनारसी साड़ी पहन लेनी ही बताव नंदो जी आओ तनी तबे नु आज साड़ी पहन लेनी ही चलो ठीक बाटे बनारसी पर देखब त और खुश हो जेबू बनारसी साड़ी पर ध्यान मत जाके वजह कुल बनाओ पकौड़ी कोड़ी गोभी बाटे काटाओ के बढ़िया से ठीक बा बात दीदी जी रोवो बरल मुंड के बिगाड़ देही ना अब लगलू भाव मारे है इस साड़िया तो डेली पहन रे पगली है अब जो आइल बन तो सेवा सत्कार कर दे उनके ए चाचा मिठाई ना लेबे के ए मर्द महीना में हमनी के 10 दिन आई ना जा डेली मिठाई लेगल जरूरी बा का हो जी का सोची हेलो का सोची लो इतना त मिठाइयो लेके अरे उ कुछु ना सोची लो चलो ना हरदम मिठाई लेगल जरूरी ना है हमारे हटा दूर ले पैदल लियो 30 किलोमीटर अब तो का करी बसवा पंचर हो गइल नु हम का करी तो पैदल चल ठीक है मर्द चल हमार गोड़ दुखाए लगो अरे मर्द चल आ गइल बन तो अब हां चल आ गइल बन जा घरे होइया का घर हां ये बड़ी के ओरिया मस्त लगता बड़ी के ओरिया मस्त लगता के हाजी यो बा हां जी आइल बनी दामाद जी अरे दामाद जी हां आइल बनी अरे अरे पाहुना हां गोर लगत रे खुश रही बैठी बड़ा आगो ने एनी आई रही से मरी होल नु तो कहनी कि चली तनी सासू जी से भी भेट ई अपन बड़ा लेट क दी हनी हां जानते ने हमा हां बसवा पंचर हो गइल रिया हनु तनी खेत उत में भी काम रहल माई भेज देल रहल खेत में अकुल हां पानी होने लिया ले पी ली अरे पकौड़ी कोड़ी खियावा गरम बटला ही बाटे पकौड़ी गरम कर खिए मामा जी जीभ जड़ जाई तनी चली ना खराब हम लोग के पानी पिया हां तनी ले जा पकौड़ी कोड़ी अच्छा खियावा चलो तनी आई बन चल के आई चल के हाजी पाहुन ई भाई के लइका ह हमार बड़ भैया के हम बड़का लइका बा बड़ी तरफ ताकत बड़ी गोटा अभी अरे सूरज है हां चुपचाप बैठ अरे पाहुन का बतिया अरे सही आई चली जा बड़ी हैंडसम लागत तनी पाहुन अरे हां भाई अब का भैया लगता चली पाहुन जी रवा के हम पिया वादी पानी होनी ए मम्मी जी एकदम झकास लागत तनी सही में एकदम गजब तोरो तो झक्कास से एकदम मजा को हमारे सामने न बढ़िया लगा पी के बहुत पसंद होला हम आप एक खाजा के पहले बनी चली चाय पानी होनी लागो चल आराम से चल मजा आ जाए ये भाई पाहुन दूध लिया के कहत रहनी के मैं जी दूध लेके आई ए कुछ हो ना लेके आनी ए पुराने धुरन कोई रोए के थु में नहीं ना है ई कपड़ा एगो कपड़ा पर दू तीन गो कपड़ा पहन के आइल बनी आखिर ई काहे मैं तो समझ ही में नहीं अच्छा देखा आज की बात से का हो खेला जानी कि का करनी अब 2-4 दिन कहले बने रहे के तो हम कैसे कह सकेनी अच्छा ये बात तो वही है ना देखल जा खिया दिया करिए निमन से पाहुन के खिया दे पेट और झरो तनी चलिए आई पाहुन हां चली बैठी बैठ बैठ ये पाहुन हां सुनो न ए चाचा सुनो तारा के पूछो तिया हमारा के पूछो ते नहीं खेला बड़ी कट्टा बिया अरे पूछिए आराम से बैठ का सुन कहियो सुन आराम से बैठ लाइन मार लाइन मारल जाए मजा बैठ ना ये पाहुन जी हां हम पानी मंगा दे तनी दीदी जी से पानी? ए दीदी जी सुना तनी तनी पानी ले लेम तो आइल बानी पाहुन जी बुझाता कि कुछ इरादा बा अतन शॉट के हम देही में बैठत तारी कुछ तो बात जरूर बा का सोचे तनी ना सही कुछ तनी मन में ख्याल आ गइल रहा तो वे सोचे लगनी तने सुनिए ना हम के हमरा रंगे के मन करता हमरा के रंगे का मन करता का रंगबू रंगम नु हम बताओ तनी तनी पानी उनी पी ली दीदी जी ठीक ठीक बा पानी उनी पी ले रंग लिया जो रंग के होई आई बिना कोई लाओ भी रंग दे त के का कोई अरे मोर सरहज की आइल बन जा बुझाता होली में आई रहते जे त रंग तिलौ त ठीको रही सरहज अभी किया- रंगवा के का अरे करबो चलेला मोर दे अरे ना ऐसा रंगम नु तो रहुआ नु जाइम नु गावे त याद रंगवा त के हां हां कि गोल हल होली बड़ी पहले रंगवा के हैंडसम लागत तनी का कहि के बताओ
कतना तारीफ सुनी तहरा मुँह है हमारा दिल गदगद हो गई एकदम। अतना तारीफ केहू ना कोई लो। अरे तारीफ काहे करतनी उसका हम ही जानतनी इका जानतड़ा हमरा खातिर प्यार करतड़ी तारा खाली पैसा से प्यार करतनी और कुछ से ना। ए पाहुन जी का और सब बताई और देखिए में ले आके काहे फेंकता जी। हम सोच को आग फेंकता सुनो ना हम सोच को हतनी तारा के पटाई देखी हो तार मैली ही मालावा जौन धइले ना ना वैसे ना होई रे 52,000 रुपया धइले बड़न मैली ही पटाई। अरे ना भाई वैसे बात नहीं। अरे ये सही कहता कुछ ना बात बा ठीक बा। अच्छा छोड़ी ना जाय दे लइका बड़न हां। अरे देखिए में ले आके काहे फेंकता आग फेंकता होने घाम में चल के आई रहनी बसिया बसवा पंचर हो गेलो तो 30 किलोमीटर चल के आवत नहीं। पूरा देहिया गरम हो गेल बदन यही से। ठीक बा हम पानी ले आते तनी ठंडा जाई। हां हां ठीक पानी ले आई आ देख पानी पिए जनू आ लाइन मरी है हम मारते बनी है लाइन मार तो मते तहारा के पटावत ये तहारा में फट के बैठल रहिया हमार का जता जौन 52,000 रुपया धइले बड़ा लेके चल जाया फेन लास्ट में धोखा दे दी मान जीबो। ठीक है बता ना दे। हां देखल जाई देखल भी आगे हम का करती बड़ी मस्त बिया शॉट के बतियावती लाइन मारती हां भतीजा न होवे तू ऐसे ही करबे चाची पे लाइन मरबे चाची है हां चाची के ना देखल जाला गलत बात। तू बियाह कइले बड़ो अरे करे वाला बानी नु आ तुमका बियाह हो गइल बा आ हो गइल बा तो का हमरे ले लाइन मारतरी तो भागा के खेले ले जीबो। अरे देहु का कोई बहुत आराम से बोल फास का कोई बाबू आई बने दमाजी आ गइल पानी ले चाचा हैं तारा हटिया के गुतरिया तो बड़ी डेंजर बियाह हो। कुछ कहत रे का बाबू ना खाई ही रहुआ ना खा तुम जा खीर पानी पी के तू इनकाले सेटिंग करो हमारी इनकाले सेटिंग करा दो। हनु हां बढ़िया लगता रे हैं बढ़िया लगता का बतिया तंजा जी खैती जा ठीक है बात तोर सेटिंग करा दे तो लाइन मारो हाली मारी जो लाइन में तारो जोड़ा कहतन जे का ना ना पानी पी अब पानी हम ना पियम पियो तू ठीक बा ठीक बा हां खाइए के नहीं होनी हो जा का हो जी हाँ जी बोलिए खीर खानी। अरे हाँ का ले आई नहीं वहाँ के खीर हे में मजा बतौन खीर में कहां मजा बाटे का बड़ी हो खीर ना हो खराबरी है अच्छा भाई खा के देखी ना पहन बहुत मजा। हाय दना मत खाली पहले खीर रखी होने बबुआ देखिए लागे मत लागत लाइन पे आ गइल बड़ा हमरा तो मीठा लगता खीर के आगे सही में हाँ वो का बा दल खाई खाई दल हम खा जी हम तारा खातिर तू जो हरो देबू तो खा जी तो है पानी और दो खीरे भाई मजा आ गइल हमारा मिर्चवा में एकदम मीठा स्वाद आता ना। प्यार में तोहरा मरचा हम खैनी हो गइल बर्दाश्त के बीमारी वो हमरा के न धराओ तू आस हो। बोली पाहुन का हो गइल तीता लागा का नहीं प्यार में तो हमरा के मरचो तो मीठा लगता है जी ही तीता नहीं लगता हाँ अब तनी रो के मिर्चा के पकौड़ी बना के पकौड़ी हां का होला जी पाहुन अरे भलवा तीत तो लाग गइल पानी भाई पानी ले आओ जल्दी पानी लियो पानी ले आओ रुके हाय पहले खाई तीता खानी रहे ना अरे बाप रे काय बुझा हौदी में गाय लागल भी अम्मा चबर पानी में लेके डाल ले आना। अरे बाप रे तीता अरे बाप रे तो प्यार में हम तीता खा गनी मरचा चबा गनी अरे ला भैया पानी पियो ला पानी पियो। अरे बाप रे बाप अरे ई का मुंह में ला भेर ला ये दादा अरे लटक अरे ई का खोई ला ये अरे बाप रे बाप बर्दाश्त कोई नहीं रे दादा कबे से हम अरे बाप रे बाप अरे कॉलवे पे जाए दे रे भाई अरे जा जा चलो चलो अरे बाप रे बाप अरे बाप रे तीता जान निकलो रे दादा अरे बबुआ पेट भर गल जी हाँ पेट भर गल हाँ एकदम खा लेनी तुम तो कहता रही देखो नानक जी आई के खिया निकारा के हाँ हमार टिमकी निकल गई हाँ इतना खा लेनी हम
बाप रे जी बाप। रोवा का लेके आला नहीं रोवा का न खैनी है बहुत खैनी बाप रे बाप ढेकार बाप रे बाप सरहज हमरा के ना खूब- हो ना हो मर्दे सरहज खिला देल बड़ी खूब देखो 3 हाली ढेकार लगातार प्यार के गम में डूब गई रहल हो प्यार प्यार कइले बड़ा कबेले अरे ना दिखाई ना करब तो उ हमरा प्यार करी उ हमरा के जहरो दिनू हम खा जी काहे खइबा प्यार करी ना नू धले बा कासारा अरे आकाश का प्यार सरहजो हमरा के मानत है देखो तेरा शॉट क्या बैठत है फट के बैठत तो उनकर बियाह न हो गई बा ए तो ओसे का सोचो हो बिया लल की ओकरो के तू मार लाइन मार अरे वो हमारे के भावे नहीं खेते अरे भावे का ओकरा के सटिया आवो सही पटियाई कैसे हां सटिया सटी तो- पटाओ हमार तो ठीक बिया हम तो पटा देल बनी चाचा आए का हो तनी बहरिया डमलोट टमलोट फिन के लिए दुकान बारी सुन का हाँ, ठीक बजा कहीं जइयो मत ले ओने ना ना जा तनी हम आई तारा के फोन करब हनु ले बरा फोन ठीक बा जा काजी पाहुन जी कैसा लागल है बड़ा बड़ा नीक लागल है अरे वो तो तार मन में बताओ तो हाँ, कितना निक लागल बहुत बढ़िया रहला हमरा इतना बढ़िया हाँ। हमरा केहू ना खिल रहल है सच सच तो हो। पाहुन हम रोज रोवा के हनु हर रोज खिए हम देखो इतना कोमल कोमल हाथ से हमरा खियले है तो कहती है कि डेली डेली खियाई हमार जान लेके रही बुझाता अब सारा कतना खाई मरचा हम तो बर्दाश्त कोई के हमनी नु जानत नहीं हमरे बुझाता गरिया फाटी काल सुबह में क्या गुल पाहुन जी ना कुछ ना सही तनी कुछ याद आ गइला तो ओ सोचे लगने ना सोचे लगनी हाँ कुछ बात हाँ ये पाहुन हाँ जी बोल जानता नहीं हाँ बोलो हम रोवा से बहुत प्यार करे ना बहुत करेलू बहुत हता ना अरे वो तना हाथ से बतावल जाला हाँ प्यार। तब कैसे दिल से प्यार करे ना बहुत प्यार करे ना वो बतावे लायक नहीं खे दिल से प्यार करेलू आ सुनी ना हाँ बोलो आहर और कितना ठंडा ठंडा हाथ बटे जी कूलिंग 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 हाँ। हाथ बा वाह लेकिन लागत नहीं खिरो बुढ़ाइल बनी जान जी ना, हम रोज जा- जवानों के फेल कइले बानी हम देखो ना हमारे लड़के में रही ना हम यही से हमको उनका असर बा हम जवान यही से रहे ना कौन के असर बनी हाँ हाँ अरे कितना माने जाने लोगों ने जी रोड ढील है तनी रोड बहुत अरे हम का जान कहिया त- ये पाहुन जी ई का करतनी जी ढील है तनी आपको लाज नहीं खे लागत आ का ढील बहुत हो गए नु हां हाँ। का बनी ढील के अभी तारा पते लेके मैं ढीली हम खाई ले लो तारा का पता बाबी का अगल पाहुन जी आई ठीक बा अरे बाप रे पगोरिया पहले बनी तो लागत अनु पवन सिंह हनी आप आओ कल कहाँ गए रहलू कल हाँ, संजिया में ई का करतनी जी ना, सोको की जी ना हाँ? त मम्मी आ जाइए ना गए रहो ये जी सुनी ना हमने के चले के आहिए मम्मी जी का बोल दीदी जी कुछ ना बैठा रहे जा हमनी का सही बतियावत रहे अरे का मम्मी जी का दीदी जी का बात पूरा करत होइसे रहे जा। छोटकी कइले बिया नंदोई जी में देख अरे, ली का ऐसे ही गोतनी पद के गोतनी के बतियावत रहे देखना जा, चाहे हमनी आदमी का थोड़े करत रहे जा। ये नु कहाला ई त नंदोई जी लागम अच्छा ये पाहुनी बताई का आखि माने एगो लाज लहज आदमी बोलत ना रहल रो रो के तो सोचे के चाहिए कि आज को दिन हो गई हैं तो हम तो बतियावत ये रहे तमाशा करे खातिर के जे हिरल बनी हम कहाँ कुछ कोई नहीं हाँ अरे लाज करी जी लाज हमर लड़के के बतियावत छोड़ रहल करता असली नहीं, हमरा करता लोग नहीं। कुछ करत रहे थोड़े आ हम तू काम धंधा छोड़ के पाउन के कोरा में ढुक रहता रु दिन रात आ ढील है रहा तो ले छोटकी आ ढीलो है रे बात रहनी फेर हां बात रहनी हुआ के नंदोई जी सही ना। में देखी बहुत धन लगल बा समझनी कि ना का? रोहन से कहत नहीं कि चल जाते ए, मम्मी जी। हमरा उनीर के होई नहीं नंदोई जी के देखी तब कैसे कहत नहीं हम बोली हम रवा दादी, कुछ करत रहे पाहुन जी, रवा हमरा के कैसे केहू ना- इल्जाम कैसे लगावत ससुर बतियावत ना है जी, लगे बता अरे अरे बबुआ अरे बबुआ के ले गए अरे मार देखा देखा मारलू हमरा के देखो छोड़ छाड़ देब हम बड़ा के पत्थर को उजाड़ छोड़ दो छाड़ दे ओकर ता जन हमारे के मत दी हाँ। हमर लड़किया कभी 50,000 मुंह बोले बन जा बियाह शादी करे खातिर अरे ठीक मार के बटे बिगाड़ देलू लो तहन हमरा के नहीं के लड़का फेंके कि उहे डर बटे हम ओकरा देखी रहा के कैसे मुका धीरवती होते कि पीछे से ना मम्मी जी देखा? का कहेंगे धीरे आप हमर माई तो गरम तो मां सुने के मुंह पर ही होता अरे रहू का चल जा चल जा सगही चल दे चल जो देखी ढेर आगे मत बड़ी बुझाइल ढेकलत का बनी हमरा के जान तो नहीं खी बहुत एथो हो गइल बटे बहुत हद हो गइल बटे ये मम्मी आदमी लाजे लाजे बोलत नहीं के अपनी में से बुझाते नहीं के हिते में इतना दिन रहल जाला मैं हमरा के बानर नियन फेंकत तरी से उठाई उठे
ठीक है मजा मिलो तो गुल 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 आ ये दा माजू आवत न चलो पिटाता नहीं तो का हो गए लेकिन मजा खा के काटत का कहा त जाम कि ना जाई का काहे नहीं खी जाता नी जाए हां त का हम कर जाता नहीं ठीक है बा जाता नहीं पूछो वाला बात बका कि जाई हां जाई जबर त का करबे जहीर के रहब बाप रे बाप देखो हो आदमी कहत लकी दामाद हम चल जाए त का हो गई 2-4 दिन रह जाई हम त बाकी 2-4 दिन का ई त आज हमरा के बुझाता कि 10-15 दिन हो गई ऐसे ही त न त रहेला और यो मत फेर अभी जाला त डली हम ए लेकर मवती हमर लइके के ना लेके उतरल न चाय बना के लेके आवतनी मम्मी देखो हो हई बहातवा नंदोइया के फसावतिया नंदी तरी कहां जाई हमार को कहां जाई रे बुझाइए लो ना आप ढेर बोलो बिना गलती के सट के बतिया तो काहे नहीं करला बतिया आई बुड़काई हो बाटे सटी है तो हमका हट जाई कैसे खोसत हट जाई हां झोटा न खरियन वैसे खोटिया होता ही लुगा कुछ कहीं मम्मी जी नंदो जी में के मजा कुछ और ही तो चल चल नंदोइया काहे के मजा मिली यही ला ना आज बन ठन के रहल हिया यही से ओकर नंदोइया के नाम लिया दमडा के कूदत रहल हिया हम का जानता नहीं कि भीतर भीतर पुआ पकावतिया केवन गुलजार खिलावतिया तन तनी बात पे उतरा जानी कि हां आई दबा जा तो हम का जानता नहीं कि उनकरा के रखिए ली भतारे बना ली लेकिन तोहनियों के सोचे के चाहिए जानत नहीं कि अब इसे वास्ते पकड़ाइला ही रहे त नहर के खेलल खाइल बिया तबे नहीं से करतिया कहन होई रे कि नंदोई के फसाई तू करी नंदी के दुख तकलीफ देबे खातिर कमावना करत रहली हो हैं आदमी इन पे विश्वास करत हटे आई भीतर भीतर चाकू भोकत रहता री सब पूछाओ करी बोलाइन तो नंदोई के मत बोलाए ठीक बना ननद के बोलाए अपना लड़की के हमारे घरे द्वारे के गाइला के जरूरत नहीं अपने घरे द्वारे आदमी खुश रहो नहीं के हमारी जरूरत जब ये खेला करे के बता जाके अपन ओई जमाई बहन से करत नहीं खेला हमारी जरूरत नहीं खे अब लड़की से फोन करके बतावो तनी आ का बताई हमार तो डर बताई तो अबे खीस खास में कुछ को घली तो का कर छोड़ ज्यादा इज्जत के बात बाटे अब हम का कही आ को हम का खुदे बोलम दीदी जी की बता तू ही ना बोलैली है इनकर के हेसन कुल करे के चाहिए कि इतना आओ आओ जो साटे साटी करवा देमी बड़ा निमन काम करती छोटा की हम हो कहब